संगवारी हो, मैं अभी पहुंच गया हूँ मनीष वर्मा के यहाँ। तो देख सकते हो भाई अभी घर में हवे, तो एकर से अभी गोठ बात करबो। तो आप मन देख सकते हो बठेना गांव के अभी एक तालाब के पास है भाई के गांव घर। तो तालाब ला देख सकते हो आप मन ह। अब अंदर जाके भाई से गोठ बात करबो, तो वीडियो में आप मन बने रहू। तो संगवारी हो, देख सकते हो भाई के घर, मनीष वर्मा के घर। तो संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, मैं अभी ऐसे कलाकार के से गोठ बात करे बर आ हूँ, जो उम्र में छोटे हे, लेकिन कला के क्षेत्र में बहुत बड़े हे, जो बांसुरी बजाथे, भाई मनीष वर्मा, जो पाटन से करीब 5 किलोमीटर के दूरी पे ओकर गांव है बठेना करके। तो अब भाई से गोठ बात करथन और ओकर से जानकारी लेथन कि मतलब कहाँ से सीखिस बांसुरी बजाए बर, कैसे एला इंटरेस्ट होइसे। तो अपन गोठ बात करके जानकारी लेथन भाई जी से। तो सबसे पहली तो भाई आप मन ला जय जोहार। जय जोहार। जय। और मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। जी, धन्यवाद। तो भाई, सबसे पहली तो आप मन अपन परिचय बताते हो हमर दर्शक मन ला। मोर नाम मनीष कुमार वर्मा है। मैं पाटन के पास में एक गांव है बठेना, वहाँ रहता हूँ मैं। तो आप मन के माता पिता के नाम भी बता देते हो हमर दर्शक मन ला। मोर माता जी के नाम उषा देवी वर्मा है और पापा के नाम लखन लाल वर्मा है। तो अभी माँ पापा मन का करथे, अउ जो भाई वगैरह बहन वगैरह होही ते मन का करथे, ओला बताते हो। मोर मम्मी तो खैर हाउस वाइफ हरे, और पापा हा प्रॉपर्टी डीलिंग के काम करथे, और मोर दो झने मोर से बड़े भैया हे। बड़े भैया मन अपन दुकान खोले, एक झन भैया कंप्यूटर ऑपरेटर है, और दीदी के शादी हो चुके हे, और मोर पढ़ाई चलत हे, पढ़ाई के साथ साथ बांसुरी वादन। तो भाई, अभी आप मन ह बांसुरी बजाथो, तो कहाँ ले सीखे हो, कहाँ से प्रेरणा मिलिस आप मन ला कि चलो बांसुरी बजाए जाए, ऐसे टाइप के दिमाग में कैसे आइसे? सबसे पहली जब मैं 9th या 10th class में रहे हूँ, हाँ। तब मोर बड़े भैया अपन सीखूं कहिके लाए रहिस बांसुरी। मतलब वो समय मोर इंटरेस्ट भी नहीं रहिस कि मोला बांसुरी बजाना है। हाँ। लेकिन जब वो लाइस ना, तो देखे हूँ कि हाँ, बांसुरी है। फूके हूँ, तो वो लगिस कि हाँ, अच्छा लगत है करके। तो एक आध 2 महीना ऐसी करत गए हूँ ना, तो अब बनेच बजे धर लिस। हाँ। तो फिर भैया ल बोले हूँ कि अच्छा वाले बांसुरी लाव करके। तो भैया अच्छा वाले बांसुरी लाइस हे। अब यूट्यूब में ओकर सरगम वगैरह देखे हूँ। फिर धीरे से यहाँ गांव वाले मंडली से अब परिचय होइस हे, तब वो मन ह कुछ बतात गिस हे। अब धीरे धीरे क्लास की ओर जात गया हूँ कि क्लास करना है, करना है, तो क्लास करत हूँ अब। तो भाई, अभी कौन से मंडली से अभी चलत हो आप मन ह, अभी रामायण में या तो लोकगीत वगैरह में? मैं अभी बाल मानस मंडली चरोदा से रामायण प्रतियोगिता में चलत हूँ। हाँ। अउ राम कथा में भी जात हूँ मैं, भागवत में भी जात हूँ। अच्छा, तो भाई, अभी लोकगीत में, जैसे हमर छत्तीसगढ़ के लोकगीत होथे, ते में कार्यक्रम में अभी तक कहाँ, कौन कौन से मतलब संस्था से गए हो अभी तक? लोकगीत के संस्था में तो खैर मोर इंटरेस्ट नहीं है, फिर भी मैं गे रहे हूँ। हाँ। चंद्रभूषण वर्मा के महतारी कार्यक्रम में, जब वो स्टार्टिंग में शुरू होत रहिस हे, हाँ। तो शुरू शुरू में मैं गे रहे हूँ। हाँ। बाकी पढ़ाई के वजह से समय अच्छा से नहीं दे पात रहे हूँ, तो मैं हाँ, वो तरफ ला बंद कर दूँ, रात्रि जागरण से। कहाँ तक गए हो अपन बांसुरी बजाए बर? बांसुरी वादन में मैं तो छत्तीसगढ़ से बाहर भी गए हूँ। हाँ। मैं हाँ चरोदा मंडली से गए हूँ, तो वहाँ मानसी पटेल दादा है। वो मोला अपन साथ अयोध्या ले गए। अयोध्या में मंदाकिनी दीदी माँ मिलिस हे, जो रामकिंकर महाराज जी के उत्तराधिकारी है। वो अपन साथ मोला बनारस, कानपुर, भोपाल अउ जबलपुर अउ छत्तीसगढ़ में भी बहुत जगह मोला अपन साथ ले जाथे राम कथा में। भाई, तो आप मन के ये उम्र कतना के साल होही? आप मन के उम्र, हमर दर्शक मन ला भी जानकारी चाहिए कि छोटे उम्र में कहाँ कहाँ तक घूम, मतलब बांसुरी की ही बजाए बर चल रहे, ऐसे टाइप के जानकारी होना चाहिए ना। मोर अभी उम्र 21 साल हवे। और मोर जन्म 2002 के हरे। अच्छा। 25 मार्च 2002। तो आगे का सोचे भाई कि बांसुरी में ही आगे बढ़ना है कि कुछ और कुछ करना है क्या? मतलब बढ़े बर का सोच है आप मन के? वैसे तो मैं अपन बीएससी करे हूँ, मैं बायोलॉजी में बीएससी। और आगे टीचर लाइन ही धरूँ, बीएड या डीएलएड करहूँ। और संगीत में भी मैं बांसुरी में कलकत्ता से विशारद के कोर्स करत हूँ, जेमा अभी सेकेंड ईयर में हूँ। और अभी कुछ दिन पहले एकर एग्जाम दिला हूँ। अब ये मतलब दोनों साथ लेके चलना है मोला। हाँ। मतलब टीचर लाइन ही है, चाहे वो संगीत के क्षेत्र में हो, चाहे अपन अदर ये बायोलॉजी वगैरह में, टीचर लाइन ही पकड़ना है मोला। तो भाई, ये जानना चाहबो कि जैसे गांव के मंडली में आप मन जात रहो पहली, तो कोई तो मतलब ये रहिस होही कि मतलब कोई बोलिस होही कि चल हमर मन संग चल, ऐसे टाइप के कुछ संगीत में बोलिस होही? हाँ, वैसे तो बहुत जन अभी भी बोलथे, लेकिन सब जगह तो उपस्थित नहीं रह पान। हाँ। प्रॉपर एक जगह ही जा पाबो। तो गांव वाले साथ भी चले जाता हूँ, लेकिन वहाँ चरोदा से मैं ज़्यादा जाता हूँ। अच्छा। वहाँ से मोला संगीत के जानकारी अच्छा से मिलते रहिथे। तो भाई, आप मन तो यूट्यूब भी चलात हो, मनीष बांसुरी करके ना? हाँ, मनीष वर्मा बांसुरी करके। मनीष वर्मा। भैया के चैनल जैसे भी सब्सक्राइब करहू, शेयर करहू, ताकि हमन जैसे छोटे लइका मन हन, वो आगे बढ़ पान धीरे धीरे। तो भाई, एक आध ठोक सुनाते हो बांसुरी वगैरह। ये छत्तीसगढ़ी गीत है, लेकिन ये राग में है, राग यमन में है। अच्छा। और बहुत बढ़िया भाई, बहुत अच्छा लगिस आप मन के बांसुरी बजई। ये तो बहुत कम सुने ल मिलथे बांसुरी वगैरह। तो हमर लोकगीत वगैरह सुनाते हमर दर्शक मन ला। ठीक है, आओ। मैं चंदनी गोंदा के थोड़ा से पुराना गीत के पीस बजात हूँ। बहुत बढ़िया भाई, अब एक आध ठोक और सुनाते हो। वैसे तो छत्तीसगढ़ी में राग बेस में भी बहुत से गाना बजे हैं। हाँ। तो राग बेस वाला गाना छत्तीसगढ़ी में बजात हूँ। जैसे कि भैरवी टच करते हुए एक गाना है, चौरामा गोंदा, रसिया मोर बारे में पता है। बहुत बढ़िया भाई। अउ एक आध ठोक हमर जैसे हिंदी वगैरह में कुछ गाना बजथे, वैसी गाना। फिल्मी गीत के जैसे कि मैं बजा देता हूँ, सावन का महीना। हाँ, ठीक है, बजाओ। क्या बात है भाई। 10वीं क्लास में रहे हूँ तो भैया वही अपन लिए ला रहिस बांसुरी। अच्छा, तो मतलब बचपन से नहीं सीखे हो, जैसे छठवीं सातवीं ऐसे कुछ? 10वीं में मोला तो इंटरेस्ट भी नहीं रहिस, मतलब मोला पता भी नहीं रहिस कि मैं बांसुरी सीखने वाला हूँ। हाँ। जैसे कोई ल इंटरेस्ट रहिथे कि नहीं, बांसुरी अच्छा लगत हे, महूँ सीखूँ। हाँ। लेकिन मोला तो इंटरेस्ट भी नहीं रहिस, मतलब भैया लाइस अपन बर, हाँ। अब वो नहीं बजात रहिस तो पड़े घर में, हाँ। अब ओला मैं पकड़े हूँ, तब साउंड आइस, साउंड आइस, तब थोड़ा अच्छा लगत कि हाँ बजात हे। हाँ। तो कभी कभी दिमाग खराब हो जाए कि ना एकर से आगे नहीं होते, दिमाग खराब, मतलब मैं ला आज कहीं भी फेंक देत रहूँ, मतलब उस समय नहीं जानत रहूँ कदर का होथे, गुस्सा आए तहाँ फेंक दूँ, तहाँ धीरे धीरे टूट गए तो ओला टेप में बांध के फिर फूके चालू करे। हाँ। तो जब लगिस कि नहीं बहुत पाना बाजत हे तो बांसुरी मांगा भैया कर ले, एक ठो अच्छा वाले, मतलब डी स्केल के, कालिंदो के। अब वहाँ से मोला घनश्याम भैया मिलिस हे। हाँ। तो घनश्याम भैया से सना चाचा गाँव के मंडली से ही शुरू होइस हे, तो ओमन मोला जगह दिस। हाँ। अब वो ओकर मन के अच्छा गायकी वगैरह भी हे। ओकर बाद भी मन में शुरू में तो आत नहीं रहिस। ओमन अपन भजन बिगड़ही त बिगड़न दे, लेकिन ये सीखही तो ऐसा करके ओकरो मन के भाव रहिस हे। हाँ। अब बहुत सारा बताइस भी ओमन ह। हाँ। अपन यहाँ आसपास के भी जो चंगोरी से महाराज जी हे, वो भी बहुत सारा बताइस मोला, सरगम, अपन कश्यप चाचा हे, वो भी बताइस मोला। फिर वहाँ से आगे बढ़े हूँ, मतलब मानस मंच से ही बढ़े हूँ मैं स्टार्टिंग मोर। अच्छा। हमर आसपास में पाटन क्षेत्र में बहुत कम है बांसुरी बजैया, और ऐसे कम उम्र में बांसुरी बजाना बहुत कम आदमी ला आथे। सोचे लगथे कि कभी कभार कि ऐसे कम उम्र में कैसे टाइप के बजइस, कैसे टाइप के सीखिस, ऐसे टाइप के। और चल भाई, फिर ठीक है, धन्यवाद। जय जोहार संगवारी हो। जय जोहार।